नाती मत कहो, मार के तो मुंह आदलत रे से नाथ जी कहो, नाती मत कहो। ये बताओ कि गांव में हमारे नाक कटवा दिले बड़ीस ए नाती कौन हम गलती कइले बानी हो? ते कान में की कइले लोग कहता कि 3 महीने में तेरा मेहरारू का लड़का होता। नाती मार के तो गतर तूर देला तब कहता है जो 3 महीना पर लड़का होता नाती। हैं तो कर बे बताओ कैसे होता ई? ए नाती तू जानता रे, तू घर नहीं करत पहरा रहता तो तू का जानता रो? हम क्या जानते नहीं तो ते जानते ई लड़का कहां से आई के कर हां बोल। ए नाती तू फोन ना करत रहा का? फोन से लड़का होला? फोन से लड़का ना 3 से लड़का हो जाता है, फोन से नहीं का हो। तेरे 3 महीना पर कैसे होई? ए नाती तू नहीं कहते तार मौसा आइल वाले फोनवा में का? ते हमारे के जिए ना देबे। ए नाती मुंह कर के लगा जा ना मन बे। अरे बाप रे, अरे दादा रे, फाड़ दे तोरा के फाड़ दे। नाती तू मारत तू देखत ए भौजी मारत रो कौने पर सिम डलवावले बारे का रे? बताओ देखो माफ कर दिया गलती हो गई हमारा का पता बजे फोने से लड़का होला हमर मेहरा मार के कोक हमर तू डाला तब का तोरो के गलती हो गई। जाय दे पियला खइला में भइल भाई से नदी दारू पियत रो पियत वाला उ अब तू कहियो तो उठाना को लालो। जाय दो आज भजाय दो लोर पोछला हमर धनिया औरतिया का कहतिया ए बबुआ ई कैसे लड़का भइल कैसे बताओ तो परी तोरा। ए नाती तो तू का जानता रो, तू पूछ बतावा नु तारे घरे आवे के बा कहियो जे तू जानबो तो बताओ कैसे भाई बताओ। ए नाती 3 महीना तार बियाह भइले भइल हाँ आ 3 महीना हमार बियाह भइले भइल। हाँ जोड़ा ना ए नाती का महीना भइल 3 6 ए नाती 3 महीना का लइको ना भइल नाती 9 महीना ना भइल मार के हमार गतर तूर देला। ए भगवान जाहे तो हमार धनिया माफ कर दी हमरा पते ना रहला। आज मारो नाती बिना भाई के बोलवा के बेदर्दिया के संग ताल चौड़ फोड़वा देतनी फोड़वाई बे और कुठा फाड़ दे। अरे बाप रे अरे नहीं रे जो अपना भाई के हजू जो भाई के यहाँ ई सब शंभू बाबू करावता चलो नाती तार बे बिहान एकरा भाई के बोला के एकरा माइक से भेंट करवा दे। हाँ तबे ही मानी। ए बबुआ औरतिया का कहतिया हो डीजे हरिओम बसंतपुर। अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी। औरतिया बड़ा वियोग में बिया की बुझी बात सैया जी। अरे मम्मीला गंभीर बा की बुझी बात सैया जी मम्मीला गंभीर बा।
बसंतपुर। जानता नहीं कि तू रोमिंग में बाड़ू, जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने। ए नाती तो तू के तो जनब 3 महीना में एगो किरीतिया हो नहीं के गई का। देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक, तो मार के और कूठा फाड़ दे। तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो, वैसे हमरा का करे के बा। तू अपन सोच तो हम अपन सोच ले। सोचा बे रेस भारत समाज में तेरा कट्टी के सोचा बे। अरे बाप रे क्या माई रे, नतिया मार के तो कोक तूर डालत रे दादा। दादा करबू दादा ठिकाता ना ले कोई हमर मनावा रीता रामचंद्र डाली अभी रोमी में शरीरबा रामचंद्र डाली हमर रोमी में शरीरबा। डीजे हरिओम बसंतपुर।